नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जूले। अ'ऊं आं तुं'दे कन्नै तुं'दी प्रियंका चौधरी ते इक बारी परतियै अ'ऊं लेइयै हाजिर आं ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें आस्तै। जिस चाल्ली कन्नै कल में अपनी स्हेली कन्नै मलाटी कीती ते फ्ही इक शब्द हा जेह्दा अर्थ हा कि चिर होई गेआ, मतलब मिगी उं'दे शा मिले दे काफी टाइम होई चुके दा हा ते उस्सै टाइम गी मद्देनजर रखदे होई अ'ऊं इक शब्द लेआंदा हा। ते अज्ज दे शब्द दी थोह्ड़ी हारी गल्लबात करां ते अज्ज दा शब्द थोह्ड़ा जेहा त्रिक्खा ऐ ते त्रिक्खा बी अपने आप च गै इक शब्द ऐ जेह्दी गल्ल अस फिलहाल कुसै होर दिन करगे, लेकिन अज्जै दे शब्द दी गल्ल करां ते अज्जै दा शब्द ऐ कबत्ता। अक्सर असें बड़े सारे माह्नुएं गी गलांदे सुनेआ होना, भला ओह् बंदा कबत्ता ऐ जां फ्ही ओह् जनानी कबत्ती ऐ। ग्राएं पिंडें च जिसलै कोई कुसै कन्नै माड़ी करी ओड़दा जां फिर स्हेई तरीके दी गल्लबात निं करदा जां फ्ही गलाई लैओ कि कुसै कन्नै कोई अनबन होई जाए ते उसी जेह्ड़ा संबोधित कीता जंदा, जेह्ड़ा टैग उसी दित्ता जंदा, जेह्ड़े अजकल हैशटैग चला करदे न, ते ग्राएं पिंडें च एह् हैशटैग जेह्ड़े न, एह् बड़े साल पैह्लें, बड़े चिर पैह्लें शुरू होई चुके दे हे। ते ओह्दा गै नतीजा ऐ कि कबत्ता माह्नू ओह् होई गेआ जेह्ड़ा कुसै कम्म च खलल पाई देऐ, कुसै कम्म च रकावट पाई देऐ। ते कबत्ती जनानी बी ओह् होई कि जेह्ड़ी जबान थमां कौड़ी होऐ, ठीक ऐ, थोह्ड़ी हारी त्रिक्खी होऐ, ते उसी कबत्ती गलांदे हे। मतलब, एह् पराने लोकें दे इक दूए गी संबोधित करने दे शब्द हे, जिंदा अज्ज ऑपरेशन करने दी अ'ऊं बी कोशट कीती ऐ। ते उम्मीद करगी अज्जै दे इस शब्द थमां तुसें गी पता चली होना तुं'दी जिंदगी च आस्सै-पास्सै केह्ड़े कबत्ते लोक न। चलो, हर इक चाल्ली दे लोक होंदे न, एह् तुं'दे पर निर्भर करदा ऐ कि तुस किस चाल्ली कन्नै उं'दे कन्नै व्यवहार करने होन्ने। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। कल परतियै तुं'दे कन्नै 8:30 बजे मलाटी करगी किश होर नमें शब्द लेइयै, किश होर नमीं गल्लां लेइयै। फिलहाल जय डुग्गर, जय मां बोली।